अरे हाँ त का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के अकाउंट ब्लास्ट मस्त वायरल टॉपिक पे सॉन्ग रिलीज होके जा रहल बा जौना गाना के टाइटल बा ऑपरेशन सिंदूर। अरे हम ये वाला गाना कब तक लावता कौना चैनल पर आता कौ तरीके रिलीज कर लेता गाना कैसन होके बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलेंगे के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग के तो पता ही हुई आज से कुछ दिन पहले अरे भाई लोग कश्मीर में अपन यानी इंडिया के लोग के पाकिस्तान के लोग धर्म पूछ के गोली मर ले रहे हैं। अरे भाई लोग इतना ना वो वाला टॉपिक अभी वायरल चला था और हिंदू के पूछ के धर्म की हाँ तो हिंदू हवा कि पाकिस्तानी हवा और आतंकवादी यानी पाकिस्तान के आतंकवादी पूछ के और गोली दाग दिलक। अरे भाई और भाई कितना आदमी के जान चल गल और भाई उ वाला कांड के नाम धरल गए रहे ऑपरेशन सिंदूर। अरे भाई नाम देवल गल बा ऑपरेशन सिंदूर और भाई जहिया ऑपरेशन सिंदूर नाम दियाल तो यह भोजपुरी के यानी भारत के जितना भी लोग बा चाहे बॉलीवुड के हो चाहे साउथ के मतलब चाहे भोजपुरी के जितना भी लोग बा सब के अपना अपना इंस्टा आईडी और फेसबुक आईडी से पोस्ट कैले रहे जौना पोस्ट पे लिखा रहे ऑपरेशन सिंदूर। आने वाले जब नाम देवल गए रहे कांड के तो सब केहू पोस्ट कैले रहे अपनी के भारत में यानी इंडिया में जितना भी आदमी बस सब के अपना अपना इंस्टा आईडी से और फेसबुक आईडी से पोस्ट कैले रहे। और भाई लोग अमिन के पीरियड में ऊपर वायरल टॉपिक पे इतना ना लोग भोजपुरी इंडस्ट्री में गाना गावता। अरे भाई चाहे वो छोटा कलाकार हो चाहे बड़ा कलाकार हो सब के गाना गावता। यहाँ तक पावर स्टार पवन सिंह भी अपना मतलब यूट्यूब चैनल पर गाना लैले बड़न जौना गाना का टाइटल बा अब सिंदूर। आने भाई ऑपरेशन करके नाम बा ऑपरेशन हाँ ऑपरेशन करके नाम बा और तो लोग अभी तक गाना निकल नहीं सुन ले तो जाकर सुन सकता नहीं पवन सिंह के चैनल पर रिलीज भइल बा। और भाई लोग बहुत केहू गाना गा रहा बा ऑपरेशन सिंदूर पर और चाहे छोटा कलाकार हो चाहे बड़ा कलाकार हो हर केहू गाना गावता ही बा। तो लोग का लगता है कि हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव भी गाना गई काहे कि भाई लोग ये छोटा मोटा कांड नहीं होत काहे कि अभी भारत और पाकिस्तान से लड़ाई भी हो गल बा और ये छोटा मोटा कांड नहीं है बहुत बड़ा कांड बा और ये वाला कांड पर गाना भी गावल जी तो केहू के मतलब केहू हंसे वसे वाला बात ना रही काहे कि ये वाला अपने के भारत खातिर होता और भारत खातिर केहू गाना गा दी तो ए पर कोनो मतलब बात विचार ना है। तो लोग का लगता है कि हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव वायरल टॉपिक पे गाना लई हन यानी अपने के ओपन सिंदूर पर गाना लई हन और तो लोग भी चाहते हैं कि ओपन सिंदूर पर गाना सुने खातिर तो लोग कमेंट करके जरूर बताइए और खेसारी लाल यादव तो लोग चावल तो जरूर डाई। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर चैनल के सब्सक्राइब कर